भुट्टा बड़ा है वो छेटे अंदर है 300 रुपए चलो जाने बोलो 400 रुपए 450 रुपए 450 रुपए 450 रुपए 450 रुपए 450 रुपए 3 है चलो ना करे छोड़ो मांगो यार चलो इधर आओ जी माल थोड़ माल हो दो हाँ ये बोलो ये क्यों मैं घर को जाता हूँ एक नंबर मारा देखो एक नंबर छोड़ो अन्य माता ಹೋಗಲೇ ಬಲಾರೆ ಹೋಗಲ್ಲ ಮನಿಯರು ಹೋಗಲ್ಲ ಭಾರಿ ಡೈರಿಂಗ್ ಅಂದ್ರೆ ನೀವು ಡೈರಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಾಕತ್ತೀರ ಅಲ್ಲನೇ ಏನು ನೀವು ಕೆಡಿ ಹಾಕಿದ್ರು ಆಗಲ್ಲ ಒಂದು ಕೆಜಿ ನಿಮ್ಮ ಕೆಜಿ ಅಡ್ದಕ್ಕೆ ರಾತ್ರಿಗೆ ಪುನಾಗೆ बोलो 15 मामा हाँ मंगे चले बोलो 450 रुपए 500 रुपए 500 रुपए 550 रुपए 550 रुपए 550 रुपए 550 रुपए 550 रुपए 550 रुपए 600 रुपए 600 रुपए 600 रुपए 600 रुपए माल ನೋಡು ಮಿಜಿ ಮೇಲೆ ಕೈಯಾಡಿಸ್ಲಾಗತ್ತೀರಿ ಹಂಗೆ ಮಾಲ್ ನೋಡ್ತೇನೆ ಇಲ್ಲ ಮಾಲ್ ನೋಡಿದ್ರೆ ಹಂಗೈತಿ ಕಲರ್ ನೋಡಿ ಮಾಲ ಹೌದೇನಾ 600 रुपए ನಾವು ಅದಲಾಗತ್ತೀನಿ 500 ಅಂತೀನಿ ಮಾಲ್ ನೋಡು ಮಾಮ 600 रुपए 600 रुपए 600 रुपए 550 रुपए चल जाने बोलो जी माल एक नंबर देखो वो आज मामू हाँ बोलो इंदिरा जी इधर ನೋಡು ಮಾಲ ಇವೆಂಟು ನಿನ್ನಂಗೈತೆ ನೋಡು 4 ಕೆಜಿ ಮೆಕ್ಕಿದ್ರೆ ಐತೆ ये कितने आइटम देखिए ये 30 को 60 का आता हां 30 को 60 ये जो मेरा मुद्दा तुला क्या मालूम है लेके आने की इसका दिखेगा मेरा माल अक्सर देख रहे माल देख रहे कैसा है 3 4 5 है इसमें कितने दिए गए 9 एक 28 सही दे क्या हाँ 37 हाँ बोलो दिए क्या पकड़ बोलो 400 रुपए 400 रुपए 450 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 रुपए 500 रुपए वो डोंगरी देखो जी माल है
450 रुपये 450 रुपये 450 रुपये 450 रुपये 450 रुपये 450 इनको ले लेगा लाट एक अलग काय रुपये लाट ये लाट अलग हाँ जी अंदर बहुत जी भारतीय जी में दिखा है तुम ना हाँ जी पहला ये लाट का सर 31 काय तो कुछ लाट है बोला का 41 बोल रहे भाई डोंगरे चिकन बोल रहे ना ये वदरन की आदर बोल रहे बरे जल्दी बरे